सिर्फ और सिर्फ ताली चाहता है। कोई हंसाता है, कोई गुदगुदाता है, कोई रुलाता है, कोई हास्य व्यंग की कविता सुनाता है। कवि सिर्फ और सिर्फ ताली चाहता है। एक बार जोरदार ताली बजा दीजिए। और मैं बड़े ही आदर जोरदार ताली चाहूंगा मैं। बहुत सुंदर विचार। मैं कविता पाठ के लिए श्री सुरेश बंजारे जी को सादर आमंत्रित करता हूँ। आपके लिए जोरदार ताली बजा दीजिए। आइए, स्वागत है आपका। फोटो खींचो। वीडियो बना देता। मंच में मंचासीन हमर अतिथि अउ उपस्थित सब श्रोतागण, सब ला मोर सादर नमन हे। अउ ये गायत्री माता के प्रांगण में मोर सादर नमन हवय। सर्वप्रथम ये छिटही कुर्ता अउ नीला जींस में जो अपन बॉडी ला आप मन के सामने पार्किंग करे हंव, अउ दुनिया के जो छोटे बड़े चीज मन ला मार्किंग करे हंव, ओकरे बारे में चार लाइन सुनाहूं। कवि के डर्राहू झन, चारेच लाइन सुनाहूं। वैसे तो कविता के मामला में हंव मैं बड़ रंगीन, कविता के मामला में हंव मैं बड़ रंगीन, अउ जम गे अब सचिन नहीं फेर अजरुद्दीन। धन्यवाद। आज मोर कविता के मुख्य शीर्षक हे नारी सम्मान, मातृ शक्ति के लिए। आप मन के सामने में चार लाइन। आम आदमी से लेके नेता मंत्री, यहाँ तक साधु संत मन घलो नहीं मिले सिधवा। आम आदमी से लेके नेता मंत्री, यहाँ तक साधु संत मन घलो नहीं मिले सिधवा। अउ नारी के तन म आँखी गड़ैया, नारी के तन म आँखी गड़ैया, रावण से लड़े बर आज नहीं मिले एको झन गिधवा, नहीं मिले एको झन गिधवा। हमर मातृशक्ति मन के मन में जो भाव रहिथे, वो भाव एकदम निश्छल प्रेम रहिथे। उनकर भाव में, प्यार में एक पैसा के कोई मिलावट नहीं रहय। नारी मन ह भक्ति भावना ला मन में समेट के, भक्ति भावना ला मन में समेट के सुने बर जाथे प्रवचन लेवत हरि के नाम। भक्ति भावना ला मन में समेट के हमर महतारी, बहिनी, दीदी मन ह प्रवचन सुने बर जाथे लेवत हरि के नाम। अउ वो संत समागम में, वो संत समागम में आशा करथे राम ह मिलही। वो संत समागम में आशा करथे कि राम ह मिलही, फेर मिल जथे आसाराम, फेर मिल जथे आसाराम। धरती से लेके अंबर तक कोई भी फूल, धरती से लेके अंबर तक कोई भी फूल नारी के बिना फल नहीं पाएगा। धरती से लेके अंबर तक कोई भी फूल नारी के बिना फल नहीं पाएगा। और पुरुष जो पुरुष होने के गुमान में जलते हैं, पुरुष जो पुरुष होने के गुमान में जलते हैं, वो कल जल नहीं पाएगा। और झूठ, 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 झूठ बोलते हैं वो लोग कि औरतों के पेट में कोई बात नहीं पचती। झूठ, झूठ बोलते हैं वो लोग कि औरतों के पेट में कोई बात नहीं पचती। और ये औरत जो है, कुछ बातें ना पचाए तो 99% पुरुष सिर उठा के चल नहीं पाएगा, सिर उठा के चल नहीं पाएगा। धन्यवाद। चार लाइन, जेन ह हमला ये दुनिया म लाए हे, माँ बाप जौन पैदा करे, ओकर बारे में। भविष्य के भला बुरा ला नहीं जान सकस, भविष्य के भला बुरा ला नहीं जान सकस 12 ठन राशि ला पढ़ के। भविष्य के भला बुरा ला नहीं जान सकस 12 ठन राशि ला पढ़ के। महान तो तहूँ बन सकथस अपन तकदीर ला अपन हाथ गढ़ के। अउ हाथ देख के भविष्य बतैया ज्योतिषी मन सिर्फ 151 रुपया वाला हे। हाथ देख के भविष्य बतैया ज्योतिषी मन तो सिर्फ 151 रुपया वाला हे। फेर मन के बात जनैया माँ अउ भविष्य के चिन्हैया पिता। मन के बात जनैया माँ अउ भविष्य के चिन्हैया पिता, ये दोनों जोशी ले बड़े दुनिया में नइ हे कोनो बढ़ के, दुनिया में नइ हे कोनो बढ़ के। अपनी भूख मिटाने जो दूसरों का निवाला छीने, अपनी भूख मिटाने जो दूसरों का निवाला छीने, उसे खुदगर्ज कहते हैं। और बिना चोट के भी जब आत्मा रोने लगे, उसे दर्द कहते हैं। बिना चोट के भी जब आत्मा रोने लगे, उसे दर्द कहते हैं। और मर्दानगी ये नहीं कि औरतों से जबरदस्ती किया जाए। मर्दानगी ये नहीं कि औरतों से जबरदस्ती किया जाए। अरे, उनके खुले बदन को निहारना छोड़ जो उसे ढके, उसे ही मर्द कहते हैं, उसे ही मर्द कहते हैं। आखिरी चार लाइन। किसान के बेटा हूँ, इंजीनियर बाद में हूँ, पहली किसान हूँ, मध्यम वर्गीय परिवार से हूँ। तो चार लाइन किसान के दुख दर्द के बारे में। छोटे होय चाहे बड़े, उद्योग ले बने, छोटे होय चाहे बने, उद्योग से बने सामान के कीमत ला बड़ा ही एमआरपी रेट लिख के बनैया मन खुदे असरदार तय करथे। छोटे होय चाहे बड़े, बने उद्योग से सामान के कीमत ला बनैया मन एमआरपी रेट लिख के बड़ा ही असरदार तय करथे। अउ हाय रे हम गरीब किसान, हम गरीब किसान, जेकर हमर मेहनत, खून पसीना से उपजाए फसल के कीमत ला सरकार तय करथे, सरकार तय करथे। नाम तो बड़ा इज्जत से लेथे समर्थन मूल्य, लेकिन मूल्य में समर्थन काकरो नहीं रहय, कोई किसान के समर्थन मूल्य नहीं रहय। अब चार लाइन जाति धर्म से परे हट के, सिर्फ चार लाइन। आसमां को धरती पे ला दूं, आसमां को धरती पे ला दूं, दिल में वो गुमान रखता हूँ। आसमां को धरती पे ला दूं, सीने में वो गुमान रखता हूँ। और जलजलाओं का भी रुख मोड़ दूं, जलजलाओं का भी रुख मोड़ दूं, दिल में वो तूफान रखता हूँ। और हिंदू मुस्लिम न सिख ईसाई, हिंदू मुस्लिम न सिख ईसाई, हिंद का बेटा हूँ, दिल में हिंदुस्तान रखता हूँ, दिल में हिंदुस्तान रखता हूँ। बस इतना कहकर अपना वाणी विराम देता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।